नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। स्वागत बरुआ सबके पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी। रुआ सबके बता दी कि एगो बहुत बढ़िया गाना तांडव मचा रहल बा अपन भोजपुरी इंडस्ट्रीज के एगो बहुत बढ़िया हीरोइन अक्षरा सिंह जी, जेकर नाम के रुआ सब मोहनताज नहीं की। बहुत बढ़िया गाना हम काहे खातिर आ राजा नहीं खूब तांडव मचा रहल बा। ई गाना के अक्षरा सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर गई बा। बहुत ही खतरनाक गाना बा। रुआ सभी गाना के सुनी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और गाना सुन के कुछ अलग ही मजा आई। सब सिंगर लोग गौले बाकी का करे आरा जालू, का करे जिला बेतिया जालू, का करे जिला छपरा जालू। वही गाना के जवाब में बहुत ही शानदार गाना का करे यही खातिर आरा जानी गाना सुन के और वीडियो देख के मजा आ गई। अक्षरा सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल से रुआ सब गाना के सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और गाना सुन के मज़ा आ जाए। ये हमारा पूरा उम्मीद बा कि गाना के रुआ सब शेयर करब, ढेर सारा प्यार आशीर्वाद देम और चैनल के सब्सक्राइब करब। यही तरह हमार वीडियो की भी शेयर करी और लाइक करी, कमेंट करके बताई कि गाना कैसा लागल। और ये वीडियो के शेयर जरूर करम और ये चैनल पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करके रखम। काहे कि अपन भोजपुरी इंडस्ट्री के बहुत बढ़िया अदाकारा हीरोइन अपना सिंगर के रूप में जो गाना गौले बनी, बहुत ही मज़ा, बहुत ही अच्छा लगा गाना सुन के। तो वह सब भी सुनी और ढेर सारा आनंद ली और ढेर सारा प्यार आशीर्वाद बरसाई। प्रणाम।